चाल घरां नै तू। भाई, हाथ छोड़ मेरा। पकड़ इसनै। के बात होगी रे? के बात होगी? नाम लिकड़वाओगी गाम में या? अर माँ, तेरे तै कही थी ना मन्नै, संभाल ले इस छोरी नै, संभाल ले, छुड़वा दे इसका कॉलेज, पर तू मानी कोनी। कड़ै जा रही थी, बूझ इस पै। क्या हो गया? बूझ इस पै, कड़ै जा रही थी या? घर से अपणा सीख दो रे। ए, क्या हो गया? अरे मेरे तै न्यू कह गई थी, कॉलेज में जाऊं मैं। आई, तू ये गुल खिलाण जा सै के, ये तेरे पेपर है के? फिर माँ, कौन सी बड्डी बात होगी? रास्ते में मिल गया था, बोल ली मैं। ऊँ भी ब्याह तो मन्नै उसतै ही करणा है। किसी बात करण लाग रही है पूनम, न्यू हो जा है के ब्याह? तन्नै तो गुड्डा गुड्डी के खेल ला लिए, अक बहू किसे नै पकड़ के म्हारे स्यामी खड़ी कर देगी, अक यो है मेरा तो दूल्हा। जब एक बार नाट गए ना, अक उस गेली ब्याह कोन्या होणा तेरा, फिर क्यां तै बहम पाल रही है? सांसें ना काढ जी बढ़िया रही, मार करूंगा तन्नै। मैं कहूं था इन्हें सब, अरे पेपर नै रहण दे, रहण दे, आग लगा दे पेपरां कै। अगर छोरी कॉलेज नहीं जाणी चाहिए, बता दी तेरे तै। इब क्यों कुड़ते हों लिकड़ै बाबू? पहले कही थी, मान ली तमने। अरे या कोनी मानी, ना पेपर पेपर दे देंदे। भीतर मार ले छोरी बढ़िया रहेगी, मार करूंगा तन्नै। जिक्र ना जी करता बाहर। जबान न्यारी लिकड़ रही सै इसकी। मैं समझणा क्यों ना चाहती? मेरी बात सुण ले छोरा, दिन रात एक कर दे, पर इसका रिश्ता टोह द्यो और इसनै ब्याह के भेज दो आड़े तै। बाजी हामी लगा ना, बावळा, काणा, लंगड़ा, लूला, मैं तो उसका माला घलवा दूंगा। ठीक सै। अरे गाम में इज्जत बच जाएगी, काला मुंह करवा देगी टींगरी। आवै तो सै थारै समझ में, लेकिन लेट आवै सै। समझा दी छोरी नै, बात ठीक नहीं रहेगी। तो छोरा भी कोई दिन पहले मन्नै कहा था, फिर भी मन्नै बात नहीं मानी। मैं चल कोई ना, तू कह सै तो घाल दूंगा। के करूं, माँ सूं मैं तो, उस छोरी कान देखूं तो आत्मा जळे सै, थारे कान देखूं तो छो उठे सै। करूं तो करूं के, मेरी मरण मौत आगी। आत्मा जळे है ना, बळ जाण दे, छोरी घर तै बाहर नहीं जाणी चाहिए, बता दी सै। ना सारा कुणबा जळ जागा। कोनी जावेगी। हाँ। देखी से दिन आए सैं। के देखै सै, चली जा भीतर है। बेकार रांड नू कोनी अपणे बाळक नै अच्छी समझावै। तो खेत में स्प्रे सप्रे तो मरवा दी है सारी। सही हो गया जब। हाँ, क्यों? करणा है करणा। पड़ंगा हो रहा था धाना, हुण पां मरवा दी, बिहारियां हो पड़वा दिया। ये राम बरस जाने एक बार ठीक काम हो जाएगा। इब की बार तो कसर भी ना छोड़ रखी, पर वो बात है, इन्हें तो धाना तो चाहिए ही चाहिए। कसर तो कोनी, ऊपर का मींह का पाणी पड़े सै ना, हाँ। फसल माछी रोन का जा है। हाँ, बाट तो देखे सैं मींह की। हाँ, अच्छा, न्यू कहूँ था। वो अपणा राम सिंह कोन्या के? हाँ। हितेश के रिश्ते खातर छोरी बताओ है। फिर बताओ सै तो देख ल्यो, ब्याहण जोगी तो उम्र हो रही सै। अर वो इंटरव्यू भी दे रख्या सै उसने, आज तड़के में रिजल्ट आ ए जागा, उसका भी बेरा लाग जाएगा। अर बात कर ल्यो, बाळक सुथरे सैं तो ब्याह देंगे। फिर बस वो न्यू कह था, हाँ भाई, जो थारा रिश्ता बणा सै, तो छोरी नै गोद में भेज देंगे हम। गोद में भेज देंगे? हाँ। गोद में देख लेंगे, के दिक्कत सै फिर? हाँ, बस न्यू कर रहे थे कि भाई, अगले ब्योंत ब्यात ना होगा कि तो जी गोद की कहते होंगे। सौ बात हो सै। हाँ। और तो के मन में ना चाल रहा सै तेरे? ना, मेरे तो और के मन में चाल रहा था। जिद म्हारे कहूँ था राम सिंह, तो मैं अच्छा है भाई, आजकल ये घूट घाट मार के बरात में रोले और हो जाए। हाँ। ठीक सै, कि मैं खर्चा लाणा है अपणा, पूरा के ला देंगे। बस सो बाणे हो हैं। और? बाळक होंगे जब करते हैं कि मरी बात है, देख लेंगे। बाकी बाळकां की दाऊं तसल्ली बैठा ली, आजकल का टाइम इसा ए सै। ना, ना, इसी उसी बात कोनी जाणी। उन्होंने कहा था, बाळक भी बढ़िया सै, परिवार भी बढ़िया सै। जे परिवार बढ़िया सै, तो बाळक तन्नै बेरा है, बिगड़्या थोड़ा है करे। ना, ठीक सै, जब क्यां ती देर क्यां ती कर रहे हो, कर दो। फिर भी एक बार तेरे सलाह मिलाए बिना क्यों काम करूँ सूं? ना, वो तो ना करते, वो बेरा सै। हाँ, बस तो। फिर तेरी हाँ में हाँ मेरी सै। हाँ, तो ये कर दूंगा, मैं अगले तै कह दूंगा पक्का करके। और फिर करे, चाहे करणा है, करणा पे। ठीक सै। के बेरा उसका भागां तै लाग जे। और क्या, अच्छी बात सै। हाँ। और घर में न्यू है, बहू आ जाएगी तो काम बढ़िया हो जाएगा। हाँ, ठीक सै। ठीक सै ना? और मतलब, ठीक सै। आज ये घेर कान्या, मैं घेर कान्या हांड्या हूँ, कई दिन हो गए। चलो। ठीक। ले चौधरी साहब, यो वाणा छुट्टी डाल निमट गया। इब किमे जी माँ झूठी सै, वो गाम में जा करा दूंगा आराम से। ना, ठीक कहो जी। और हमने तो न्यू सोचा था जी, पांच आदमी आ जा और चोळा चुन्नी अपणे पै राख लिए जी, आपने वो एक काम करया, आपका बहुत बहुत धन्यवाद जी। हाथ मतना जोड़ो, या तो मेरी पहले की सोच थी, वो रिश्तेदारी किसे काम की जी, अगले कड़ियां नै तार ले। और वो भी बड़का ही जोट मिल रही थी और गाम जोड़ के करणा भी के था। सबने बेरा है आजकल आले वैद कितनी करें सैं। ठीक हो गया, अपना शांति तै काम हो गया। और गाम ने के चाहिए, खाण ने चाहिए, जा खुआ दूंगा उन्हें। ठीक कहो जी आप, गाम तो खा भी जा और बिसरा भी दे, गाम का के आगा लिया जा है। तो ठीक सै चौधरी साहब, सारे काम सूधी ढाल निमट गए, ये विदाई की तैयारी कर दो, हम भी टाइम सिर पहुंच जावां। हाँ, सही कहो जी, ले रुक्का मार। शालू बेटी। बेटा, इब तेरा ब्याह हो गया सै, बालक बुद्धि ना बरतिए उठै, और अपने सासू ससुरा की सेवा करिए। अर माँ, जितने भी रस्म हुई, सारी हम मुंह बणाई बैठी थी। अगर अगले ने भनक भी लाग गई ने, अक आड़ै चाल के रहा था, मिनट एक लगाऊंगी रिश्ता तोड़ते ने। तो तोड़ देण दे। तू बावली हो रही के? बाबू जिंदा जी मर जाएगा, तने कसर पहले भी ना छोड़ रखी, मान जा इब तो। अरे ब्याह बाद मैं मरूंगी वा। नू कोई ना मरया करे। अर एक बात बताऊं तने मैं, जब नए परिवार में जागी, नए लोगां गेली रहवेगी ना, ये सब भूल जाएगी तू। अर उनका प्यार आगे तेरा प्यार घणा फीका लगेगा तने। भाभी, ना मन्ने यो प्यार चाहिए था अर ना यो परिवार। अर मेरी बात सुन ले, जो थमने धक्का ती यो रिश्ता जोड़या है ना, भुगतोगे थम ही। के चाहवै तू, हम गोली खा के मर जावां? ये थोड़े बाहर ने रिश्तेदार बैठे सैं, ना तने मैं बता तो देती इब्बे। आराम तै बोल ले माँ, तू खुद ही सुणा देगी अगले। तो के करूं? हाँ बाबू, चल आवाज दे। इस मुंह ना कर ले ढकता है, समझ गई ने? चल। देखियो, सही लागेंगे आपने? लो, पहर लियो। क्यों, किस खुशी में? यो तो मुंह दिखाई का नेग होया करे ना। मन्ने ना चाहिए। क्यों? मेरे मतलब इनकी कोई जरूरत कोन्या। जरूरत क्यां तै कोन्या? जब डिजाइन पसंद ना है तो मैं चेंज करवा दूंगा, बता दो। जब कह दी ना मन्ने ना चाहिए, खामखा क्यों धक्का करण लाग रहे हो मेरी गैल? चलो कोई ना, मन्ने लग आपकी बात तै अक आपने ये पसंद कोनी आई, मैं और कोई दूसरी चीज बनवा ल्यूंगा। अच्छा नू बताओ, आपने मेरा घर परिवार किसा लाग्या? ठीक सै। के बात, आपका बोलण का तरीका तो इसा लागे है जणु मैं आपने पसंद ना हूँ, या फिर जल्दबाजी में ब्याह होया उसके कारण आप कंफर्टेबल ना हो? जो होणा था वो तो हो गया, जो मेरी किस्मत में लिख्या था उसने कौन टाल सके है। ठीक है। ठीक है, आप आराम कर लो, कुछ चीज चाहिए हो तो मन्ने बता दियो। इतना गाबा खिंड मिंड हो गया, चार आदमी बुलाए थे, फिर भी बेरा ना इतना सांग क्यूकर काबू में ना रहा, 2 घंटे हो गए लागे। सांग खिंडा ठीक सै, कड़ै तो गई घर तै? कड़ै गई, घर तै जाण ने के मर ली, वे तो जीवै सै। हाँ, होगी अगला घर क्या पिन के टेंशन सै। टेंशन इब शुरू हुई है, आज तक तो नो था। आंखां आगे है, किमे भी करया करती, रोक देंदे, टोक देंदे, कम तै कम बात घर की घर में तो थी। अर जो उड़ै जाके ऐसा कुछ कर दिया, के मुंह दिखावांगे रिश्तेदारां ने, अर के गाम समाज ने जवाब देंगे? इतना कालजा कोनी उसमें, ये प्यार प्यूर के चोचले दो चार दिन के होया करें। तमने लागे है अक वा ऐसा कुछ ना करे, उसमें कालजा कोनी। आखिरी तक इसे बात पड़ रही थी, अक तमने मेरे के लिए ठीक ना करया, भुगतोगे। और रास्ता भी के था, नू बता तू मन्ने, था किमे रास्ता? तो फिर यो तो कोई हल ना होया ने। इब तम मन्ने नू बताओ, वो टिंगर तो इब भी बात करता होगा, के तो बटेऊ ने नू कह दियो अक उसका हाथ में फोन ना देवे। अच्छा, ये बात कही जाया करे के, सीधा सक जाओगा। हम अगला तै लकोण लाग रहे हैं इस बात ने, तू दाऊ उजागर करण लाग रही है। तो ये बात तो लुकी ना रहा करे, जितना पर्दा गेरांगे ना, उतनी ऊपर आऊंगी। अरे किम्मे कोनी होवे, सब किम ठीक होगा, चिंता ना करया कर तू। हमने तावळ कर ली ब्याह की। और के कर दे, वा भाज जांदी फेर। तो फिर उसे छोरे के लिए देख लेंदे रिश्ता, बातचीत करके। उसे छोरे के लिए, जो छोरियां ने बातां में भुला फुसला सके है, के घर बसाओगा? होगा कोई आवारा, और तू का उसतै रिश्ता कर दिया उसका। आज इस टिंगरी ने फंसा रहा था, तड़के नै औरां ने फंसावै। बात तो थारी भी ठीक है, पर एक बात बताओ ने, पाछे किमे उलट सुलट हो जाता, तो नू कहण जोगे तो थे, बेबे तन्ने पसंद करया था, किस्मत जाणे अर तू जाणे। पर इब तो स्याणा साची बात बता ना, दिन रात डर के रहणा पड़ेगा। अक छोरी सब कोई कदम ना ठा दे, अपणे मरण के राह हो जा। इसी हमने भूंडी ना लागदी वा, जो किम करया होगा सोच समझ के करया होगा। तो तू इस जिक्र ने बार बार मतना ठाया कर, बीता कभी कान हो। अच्छा ठीक सै, ना कहती मैं तो किमे। देख ले, पड़ी ए सै, दोफारा हो रह्या सै। सुणै के? ए कुंभकर्ण की औलाद। खड़ी हो ले, कोलाणा हो रह्या। मेरी तो आज आँख ना खुली। आँख ना खुली तो चाय घूंट बणा ले ना। चाय भी ना पी आपने इब ती। तन्ने पी ली? मन्ने तो ना पी, फिर बहू ना उठी इब ती। मेरी तो गहमा गहमी में आँख ना खुली, करड़ी नींद आ गई। ले कोई बात ना, मैं ठा दूंगी। तो तू बखत तै उठ के तू नहीं बणा लिया? देखै बहू की बाट, वा बणावैगी। आज ती बाट देखी सै किसे की? पहले भी करती, इबी भी कर लूंगी, पर वो ए बात सै कि बस आँख ना खुली तो मैं सोची ले बहू ने बणा दी होगी चा। तो बहू के भरोसे बैठी सै, आंदे ने ताली को चूसे संभलवावैगी। फिर इब उनके हाथ में दूंगी सबके मैं, इब मैं कोडाणे ती करती रहूंगी, कद ती करती रहूंगी, बता तू। ठीक है, तू करता है, बूढ़ी होगी ना तू तो, दांद दूंद पड़ लिए तेरे सारे। इब कित बूढ़ी होगी मैं, फिर वो ए बात सै, बहू आ गई, उसते सौंपणा नहीं पड़ेगा सबके मैं, हैं? आपां कद ती बैठे रवांगे। हाँ, तो पहली रसोई उसे का हाथ की खागी, हैं? और जितना नेग होया करे यो, नेग होया करे। मन्ने नहीं बणाई थी, मैं आई थी जब, हैं, जब तक कचड़ कचड़ खा गया। तो थारे नेगां के चक्कर में हमने भी क्यों बासो सो? म्हारे तो सवेरे पहले चाय पाणी दे दो। मिल जाएगी आपने। आप चलो, हाथ मुंह धो लो, खेत मैं बुला लूं उसने। धो लिए मन्ने तो हाथ में। फिर भीतर बैठ जाओ जाके। अच्छा, भीतर अच्छा लागूंगा, बालकां धोरै बैठा? मैं जाऊं सूं। घेर में तू मत जाइए। ना तू क्यों उठै, राजगद्दी पर तो बैठ जा, तो मैं चले जाऊं घेर में। लिए आइए चा उठै। ले आऊंगी, घेर में ल्या दूंगी चा। हाँ, मैं इतना खूंटे बदल दूं डांगरां के। बदल ले, ठीक सै। पूनम, पूनम, आजा बेटी एक बार। हाँ माँ। मैं न्यू कहूं थी बेटी, आज तो पहली रसोई थी, नहा धो लेती अर अपणा किमे खाण पीण का बणा ले, मीठा कुछ, शगुन होया करे यो। माँ, हो रही है रसोई, रसोई थम अपणा बणा लो, मेरे बस की कोन्या। ये किसी बात करे है बेटी, यो तो नई नई बहू का ना नेग होया करे, अर शगुन मिलेगा तन्ने, मीठा बणाया करे इसमें। थारा शगुन ने थारे धोरै राखो, मन्ने ना चाहिए, अर मेरे बस की ना है। पूनम, तू ये किसी बात करे बेटी? देख, न्यू कह देती, अक ना माँ, तू बता दे अर मैं बणा दूंगी, पर तू एकदम तै क्यूकर नाटै है, अक मेरे बस की ना है, शगुन शगुन मन्ने ना चाहिए। बेटी, जो काम सै वो तो तन्ने करने ही पड़ेंगे। क्यों करने पड़ेंगे? फिर तू क्या करेगी? अरे एक बात बता, पहले भी काम मैं ही करया करती इस घर में, मेरे आने तै पहले भी तो थम करती होगी। बेटी, पहले तो मैं ही करया करती, पर इब तू आई है, मैं तो सोची थी ये चाबी चुब्बी सब किमे मैं तेरे हवाले कर दूं और तू अपने घर बार ने संभाल इसे। मन्ने ना चाहिए चाबी चुब्बी, राख अपणे धोरै। अर मैं इस घर की बहू हूँ, नौकरानी कोन्या, जो आते सारे काम संभला दिए मेरे तै। तू किसी बात करे है बेटी? मैं मानू हूँ कि भाई तू नई नई है, काम समझ में ना आवत रहे, मैं बताए जाऊंगी और तू करे जाइए। जे तू उन सासुआं बनना चाहवे है ना, जो बहू के आते बहाना ले लिया करे पाँव दर्द का, तो मेरी बात सुन ले, मैं पाँव दाबण तै ज्यादा पाँव तोड़न में विश्वास रख्या करूँ। और मेरी बात सुन ले, आज तो तन्ने सुत्ती ने ठा दी है, आइंदा या गलती ना कर दिए। बाबू, इस बेल नै छोड़ूं अक पाड़ दूं? अरे बेल नै पड़ी रहण दे, काचर चटनी चुटनी बनाण के काम आ जाए, क्यों यार? ठीक। और देख भी लिए, लाग रहे थे कई। लाग तो रहे हैं, नाक ना छोड़े इन, कड़वे पाऊंगे। मैं चाह की बाट देखूं था, डोली न डाली खाली आई सै, के बात है? किसी चाह? मन्ने तो लागे सै म्हारे गेल्या धोखा हो गया। धोखा हो गया? के बात करण लाग रही है? बात जो कहूंगी ना, पायां तले तै जमीन खिसक जाएगी। तो इसा के हो गया, पायां नीचे धरती लिकड़ जाएगी? इस बहू के दिमाग में किमे खराबी तो ना सै, हैं? हावळ तावळ में ब्याह कर दिया। अर मैं तन्ने पहला कहा करती, अपणे एक का छोरा सै, देखभाल के ब्याह कर ले। मन्ने तो किमे वे तावळी तावळी कर रहे हैं ना, मन्ने किमे गड़बड़ लागे सै। पर तू किमे गड़बड़ कोन्या। अर तू बतला है बहू तै, किमे गड़बड़ लागेगी उसके दिमाग में? दिमाग में तो किमे गड़बड़ कोनी बाबू उसके, बस मन्ने तो नू लागे है, वा इस ब्याह तै खुश कोनी। ब्याह तै खुश कोनी? इस बात की में ढंग कोन लागे था भाई, अक ब्याह तै खुश कोनी। लागे तो मन्ने भी इसा ए है, मन्ने तो चाह की कही थी, सिर पे ना आगी। नू बोले, मैं तो ना पां तोड़ण में विश्वास बत्ती राखूं सूं। बता इब के कर ले, मैं तो यो काम को मन्ने तो इसा ढंग लागे, मन्ने ही करना पड़ेगा। तेरे गेली नहीं माँ, मेरे गेली भी नू ए राखे है। जब बोलण की कोशिश करूँ, हूँ। ना, हाँ, दाऊं बतलांदी ए कोनी, नुए कोन लागदा धणी बेर सां। अरे कोई ना, बालक सै, हो जाए अगर बालक पर गलती किमे, अर फेर वो कहा करे ना, दूसरे घर में जाके बालक रलते आनी टाइम तो लागे। फिर हम समझाण लाग रहे, काम बताण लाग रहे, नू तो जवाब दे दे कम तै कम, अक माँ तू बताए जा अर मैं करे जांगी। सीधी नाटगी, नू बोले मेरे बस की ना, आज तो तन्ने ठा दी और आज पीछे जगाए नहीं देगी मन्ने। अरे तो काम का रोला है, तू कर लिए, तै भी तो करे थी, थोड़ा बहुत उससे समझा दिए ना, काम का रोला कोना, रोला सै जबान का, वा जबान कितनी चाल सै उसकी, यो रोला सै सारा। काम तो मैं कर लूंगी, इब ती भी तो करया करती, बता मेरे के हाथ पाँव चालते रहेंगे, करती रहूंगी तै। अर रांझण नै के बाबू, डांगर सै, माणस सै, एक दो बै कही जाया करे, समझ नहीं जावा अगला। भाई, बालक की आप अपनी बुद्धि हो सै, ठीक सै, अर लिकड़ की होगी, वा ब्याह में दुखी हो रही थी, वो छोटी छोटी बातां ने पकड़ के बैठ गए थम तो। स्याणे, जो उसने बोल बोले है ना, आज भीतर में लाग गए हैं वे। के के सहन करना पड़ेगा, नू नहीं बेरा। किमे कोने, वो फड़का पड़ रहा था, तो बालक सै, कह दी, कवा दी, थमने इस बात का मुद्दा ए बना के बैठ गए। छोड़ दो इन बातां ने, अर जा बना लिया घूंट चाय की, सुधर जाए, वो आप कर लेंगे। ईब गई सै बता, साबत गाम की चुगली करण का ठेका ठा रख्या सै। 1 घंटा मेरा खूंड दिया, न्यू नी अपणे घर ने जाके काम लागूं, पर ना, क्या ना लागत थी। इसी पाणी भरण खातर आई थी, नाम ए कोनी आने का। ओड़े बैठ जा अपने, कदे किसे की चुगली, कदे फलाणी की चुगली, और काम कोन्या। हाँ, अरे घर में 70 काम सै, अपने कम तै कम आणा चाहिए। इन रांड ने मैं बताऊंगा, इन्हें घणे दिन होए हाथ लगा रखे सै। हाँ, दे बीबी, ये भाषण भरे सै या। 100 बासण कोन ले रही, एक ए बासण ले रही सै। क्यूँ आई थी तू आड़े? तो के हो गया? आगी तो सारा घर का काम करके आ रही सूं। फिर आड़े बैठ के चिमटा काढ के ने। मैं ना बैठी, वा राममेहर की बहू थी ने, वा बत्ते फोड़न लागी। अरे राममेहर की बहू, इसी लुगाई धोरे बैठा करे के? क्यों, के कमी सै उसमें? राममेहर की बहू में तो 70 कमी सै, जड़े बैठेगी ना, चुगली सिवा किमे काम ए कोनी उसने। अच्छा, तन्ने बड़ा लुगाइयां ज्ञान सै, के चक्कर सै तेरा उसके गेल्या, जो तन्ने उसके बारे में सारी बेरा सै? मेरे भी क्यों कालस पोता सै बुढ़ापा में, शर्म आओ थोड़ी घणी, ना चक्कर सै तेरा। शर्म तो तन्ने आनी चाहिए, और वा तेरा ऊं भी छोटे भाई की बहू सै फेर। और किसे की हो चाहे, जो इसी इसी लुगाई हो ना तो दूर रहना चाहिए। तन्ने के बेरा फिर उसके बारे में, एक बार नू तो बता दे मन्ने। अरे मन्ने बेरा सौ घाटियां पानी पी रहेगा, क्यों मेरे पे कुआ हो सारी, हैं? अच्छा आदमी धोरे बैठा करे, इसी लुगाई धोरे आड़े बैठ के ना, फलानी इसी सै, धकड़ी इसी सै, मुकड़ी इसी सै। बात तो तू बताता कोनी असली, पानी कड़े मर रहा सै। पानी वो मर रहा, ठा ले बढ़िया कहूं सूं। ना इस कुआं में गेर दूंगा, ना नदी के ऊपर तो ढिखर गेर दूंगा। गिरेगा, तेरे ऊपर बात जो आगी। किस पर आगी? तेरे ऊपर है। अरे ठा ले बढ़िया कहूं सूं। ठवा दे मेरे। हाँ। बोल ले ना। इस आँख काढ, आँख ना काढ। तो? तेरे नासां में डोगा चढ़ाई दूंगा, नू कहूं सूं मैं। ठा ले इसने। शर्मा जा, किमे कुएं पा आया सै। हाँ, खा के काटनी सी पड़ेगी मेरी सासू। दे, देख, देख ले, आगे न मर ले। देखो कटा डर लग रहा है कुएं पे। शर्म को आंदी ने बेशरम ने। अरे बेशरम तू सै, तन्ने छोरी बिगाड़ी। 100 बात तो एक बात बता दी तेरे ते। मन्ने छोरी बिगाड़ी? हाँ, तू क्यों, मन्ने के कर दिया? अरे माँ तो इसी है तो मैं तो ही पढ़ा दे छोरी ने। क्यों, मन्ने ऐसा के कर दिया? तन्ने इसा इतिहास रचा रे, चोखा हो तो छोरी गाड़ दी किते ठा के मन्ने। मन्ने छोरी बिगाड़ राखी सै? हाँ, तन्ने बिगाड़ राखी है। चुगलियां में ध्यान रहा 24 घंटे। अरे एक आधा मिनट रे, भगवान का नाम लेना चाहिए। मैं उनको थू, पूरा कांड। फोड़ दिया तेरा बासण। अरे इब घर की चार दीवारी में रहूंगी, करवा लिए तो किससे काम करवाओगा? अपना आप करिए सारा काम। जब देखूंगी तेरा घर सुधर जाएगा, बिगड़ेगा। पर 200 रुपया क्या दिया करती रहता ना? हाँ, क्या गला कर 200 रुपये? शुक्र मान तू ना था। तन यू क्या करे तन रांडा? सही करे मैंने जो करया। आ, आ, आ। डट जा, मैं बताऊंगा तन्ने। इस सासू की, डट जा। भाई रोएगा। आ। डट जा, डट जा। पाड़ू, डट जा। सारी मानना कौन है? बेकार। सुना के? हाँ। कपड़े काढ दे, मैं नहा के आऊँ। लगन ने नंबर देख के फोन ना ठाया। अब इसने किस तरह बताऊं, मेरे कन फोन ही कोना। सुणै है के? ओ, साबण दिए काढ के उस पेटी में तै। हाँ, मैं कपड़े काढूं। अरे पहले साबण तो दे दे, नहा ल्यूं पहले, पाछे काढ दिए कपड़े। यार, ऋतिक से बात किस तरह करूं, कुछ समझ में ना आ रहा। बेटा, पाणी ले एक गिलास। क्यों, तेरी नौकर लाग रही हूँ? इसमें बेटा नौकर आली के बात होगी, पाणी की तो कही और के। एक बात बताओ, थम खेत तै चाल के आड़े घर तक आ गए, आगे फ्रिज तक ना जाया जावे? तू नू की ढाल बोल रहा बेटा? सही बोलूं हूँ, किस ढाल बोलूं हूँ? के बात, कती ए शर्म खो दी के? छोटे बड़े का किमे भी लिहाज कोन्या। क्यों, शर्म ने मैंने इसा के कर दिया? थम तो नू चाहो हो अक सारे दिन घर के काम का लागी रहे, पर मेरे पे ना होवे काम। तू बेटा नू बोलण की ढाल लाग रही सै, आखिर में तेरा सुसरा सूं। क्यां का सुसरा सै? मैं नू कह रही हूँ, टिक जा, मना अपनी बेइज्जती करवाओ मेरे कने। के बेइज्जती ना करावे, हैं? आज तक म्हारे कुणबे में कोई ऐसा नहीं है जो इन तै ऊंची आवाज में बात करी हो जिसने। और तेरी इतनी हिम्मत होगी, हैं? शर्म कर ले, कान कायदा सिखाया है कि ना सिखाया तेरे घर क्यां ने? हाँ, तो तू पकड़ा दे, पाणी मांगे है। तो तेरे तो मांगा था, मैं तो पकड़ाऊंगी, हैं? तू अपना तो करके खा लिया, कम तै कम तेरे तिकड़े भी मन्ने बणा बणा के देणे पड़े तेरे ती। मैं तो अपने खा लूंगी, पर एक बात बता, इसकी लुगाई तू है कि मैं हूँ? आके मेरे तो ऑर्डर देण लाग रहा है, के तो कहे तेरे तै, के कहे इसका बेटा तै। इब बेरा लाग गया इसने, हमने बताई थी, इसका यकीन ना होया था। इब बेरा लाग गया, आगे तो मन्ने कहेगा, तन्ने ना कहे। हाँ, ठीक? तो समझा दिए इसने। समझा दूंगी, तू भी समझ जाइए। जा, आज के बाद ऊंची आवाज में इससे बात कर ली ना, तो तेरी जीभ ने काट दूंगी। मैं तो नुए बोलूंगी, थारे पे जो होंदा वो कर लो। वो तो मेरे सब समझ में आ गई, बड्डे छोटे का कान कायदा तेरे में सै कोना। तेरे घर क्यां ने थोड़ी सी भी अक्कल ना दी, बड्डे छोटे तै किस तरह बात करे। उनने तो धका दी म्हारे घर में, तू म्हारे कर्मां में धरी थी, फोड़ दिए तन्ने म्हारे। फिर जरूरी था मेरी गैल रिश्ता करना, मना कर देते। या तो गलती होगी। हमने सोची थी कि ले बढ़िया छोरी सै, घर बार बसा देगी, तन्ने उजाड़ दिया, इतना ना हमने बेरा था। तो इस गलती ने सुधारो ना। क्यूकर सुधारेगी? हैं? देख। तू बता दे तरीका, क्यूकर सुधारां? लिकड़ जा तू। मेरी गैल माथा मारण की जरूरत कोना, किते ना निकलूं, आड़े रहूंगी मैं। देख लिया इब, देख लिया इब, पेटा भर गया। म्हारी बात पे यकीन ना था तन्ने। इब कुछ ना है, इके घर क्यां धोरै फोन मिला, इन्हें डिगा आड़े तै। मैं तो न्यू सोचूं था, ले बालक सुधर जाएगा, फिर या तो सुधर जा। कोई उम्मीद दिखी? दिखी के? मैं अपनी ओट लूंगी, मेरे तै उल्टी बोलेगी। पर स्याणे, तेरे तै कोई ऊंची आवाज में बात करे ना, वे मेरे तै बर्दाश्त बाहर हैं। मतलब मैं मिला ए दूं फोन, नू के बात बनेगी, कत्ता है उठांगे नू। अरे किमे कसूर हो अपना, जिद भी नू करा आदमी के लभी, म्हारे पर गलती होगी, होगी। तन्ने कही थी ना, अब काम कर ले, मैंने सारे काम कर लिए अपने आप। तो मिला ले फोन। आज। हेलो। ठीक सै चौधरी साहब, मारां चक्कर टाइम काढ के ने, एक बार घर ने बात कर ल्यूं मैं। ना, चिंता ना करो किसी बात की। के बात होगी? ले बेटी, तेरा फोन है। चौधरी साहब भी किमे ऊंचा ऊंचा सा बोलण लाग रहा था। जिस बात का डर था ना, वाए बात होगी। चौधरी नू कह सै, ना तो किसे तै बोलती, ना आड़ै काम करती, काम की कहवां जिब स्यामी बोल सै, बोल। इस छोरी ने भी कबाड़े कर राखे सारी जगह पे। माँ, या तो पहले ही दिखे थी, वा आड़े तै जाण तै पहले ही कहवे थी बार बार, अक मैं ना बसाऊं ढूंढ, तमने उल्टी लेणी पड़ूंगी। आपां ने धक्का करके गलती कर ली, इब उड़ै भी माटी कुटेगी। माटी तो कुटेगी, इस छोरी ने इज्जत बेइज्जती का कति ख्याल नहीं। न्यू कौन सोचे कि मेरे माँ बाप की नजर नीची होवेगी, के मुंह लेके जावांगी उस ससुराल में, बताइए एक बार। मेरा तो इसा जी करे सै गोली खा के मर जा। ना बाबू, बता। थम तो क्यों मरो? अर थारे मरे तै के हल हो जाएगा? ए बेटी, गोलू ने बता एक बार, नू नू फोन आया सै। मैं तो सुणते छो। हाँ? छो पातरा धरती लिकड़ गई। ना तो वा कदे आड़े टिकी, ना ही उड़े टिक री। नू सोचूं था, छोरी ब्याह दी, अपना घर बसा लेगी, और मैं निहाल हो गया। या बहू भी तो सै, कितनी सुथरी तरियां घर बसा रही सै। इसका देख, कितना घर लाग रहा सै, इतने बढ़िया संस्कार, हर चीज में इज्जत दाब कर रह रही सै। अरे संस्कार तो हमने भी अच्छे ही दिए थे, के न्याऊ दिए थे। दिमाग में गोबर भरया सै, गोबर लिकड़े भी किसे ढाल वो। लिकड़ जागा, जब उठै जाके दौड़ उत्थे लागेंगे उसके, सुधरे कोनी नू वा बिना पिटे। तो वा बालक थोड़ी सै, ब्याह दी, थ्या दी, उसके मार दे अच्छे लागा ही थोड़े जाके ना। कुकर लपेट के घेर देने। सुणै है के? हाँ। आ काम धंधा का मार दे गोली। क्या हो गया? वो छोरी ने बखेड़ा खड़ा कर दिया। क्या कर दिया इब उन्ने? उसका सुसरा नू कहवै बोल्या, श्यामी बोलै है, अर ना काम कै हाथ लगाण दी, सबने एक लाठी हाक दी है। तन्ने के बेरा उसका सुसरा नू कहै? फोन आया सै। बाबू धोरै आया था फोन? हाँ। फिर बाबू के बोल्या? बाबू के बोला था? बाबू बेचारा कड़ै बोलण जोगा छोड़ रखा है। वो कोनी कहवै किमे, मन्ने कहनी पड़ेगी, जाऊं काम कर, आग लगा, मैं दिमाग खराब है के? टेटूं। इसे मामले शांति तै सुलझाण के हो। के शांति तै सुलझावै? शांति तै सुलझाण के काम तो कोनी उसके। अच्छा, के करेगा ना उड़ै जाके? इब वा एकले की तेरी भाण कोन्या, अगले घर की बहू सै वा, सोच समझ के बोलना पड़ेगा उड़ै। मैं तो नू कहूं ना, उड़ै आंगण में मारूंगा बगा के ना, उनकै आगे छाड़ूंगा और उसने, फेर आगी उसकै अक्कल। फिर के मिल जाएगा इन बातां तै, हैं? अक्कल तो लाग जाएगी उसकै, आगे तै ये काम तो कोनी करेगी, नाक तो कोनी कटवाओगे म्हारी। शांत रह ले, शांत। बाबू ने नू कह्या सारे चालांगे। ठीक सै? बाबू किमे ठंडा दिमाग राखिए उड़ै। ठंडा दिमाग राखिए, बाबू ने किमे कोनी करे, ना तो इन्ने मेरी पहली मानी, ना ही मेरी माने। इब नू ना बेरा अगले नै कितनी बात बेरा है, तू जाके सारी पो दिए। ये पो दिए। आजा बोल बाला। ये बात बेरा पटगी, इसे लखण राखे, बात बेरा पट जाएंगी। कितने एक दिन लुकाओगे? तो क्या करां, गोवा लगवा द्यां? यार, तू मेरी बात समझण की कोशिश कर। मेरे धोरै फोन कोन्या, बड़ी मुश्किल तै फोन लिया है। तू बस मन्नै बता, तू है कित? किसका फोन आ रहा है? घर तै आ रहा था के? हाँ। के बात होगी? किमे ना, थोड़ी तबीयत सी खराब थी मेरी। फिर ये बात घर क्यां तै बताण की हो के? मेरे तै बता देंदी, मैं दिखा ल्याऊं डॉक्टर कै तन्नै। ना ना, आप जाओ ड्यूटी पे, मैं माँ नै लिया जाऊं गैल। चल ठीक सै, एक बार टिफिन पैक कर दे। ऋतिक। के हुलिया बणा राख्या यो? ब्याह कर लिया के तन्नै? हाँ ऋतिक, पर यो ब्याह मेरी मर्जी तै ना होया, मजबूरी में करणा पड़या है मन्नै। अर म्हारे बीच में इसा कुछ भी कोन्या जो लोग लुगाई में होया करै। ना तो मैंने वो रिश्ता अपनाया है अर ना वो परिवार। पागल तो बणावै ना, तेरे पै फोन था ना, एक बार फोन करके भी तो बता सकै थी। तन्नै बेरा है, लास्ट टाइम जब मैं तेरे तै मिलण आई थी ना, उस दिन भाई ने देख ली थी अर घर जांदे ही बाबू ने मेरा फोन खोस लिया। अर उसके बाद इतनी जल्दबाजी में ब्याह कर दिया अर उन अगले ने फोन ना दिवाया मेरे ते। तन्नै बेरा है, बड़ी मुश्किल तै फोन लेके जब तेरे कन फोन करया था। तो ये बात मेरे तै पहले बता देती, मैं आ जाता थारे घर ने रिश्ता लेके। कित तै बता देती, अर तन्नै के बेरा कोन्या, घर क्यां तै मैंने बता राखी थी, घर के सख्त खिलाफ थे। अरे बस तू रहण दे, तेरे बरगियां नै अच्छी तरह जाणू हूँ मैं। तेरे कहण का मतलब के सै? अरे मतलब सारा बेरा है, अमीर छोरा देख्या ना, उसके पीछे पागल होगी। किस तरह बोलण लाग रहा है तू? ठीक बोलण लाग रहा हूँ। तन्नै बेरा है, ब्याह नै 10 दिन भी ना हुए हैं हितेश, आज तक मेरे तै बदतमीजी तै बात नहीं करी है, अर तू इस ढाल बोलण लाग रहा है मेरे तै। अच्छा, इब तू मन्नै उससे कंपेयर करण लाग गई। अरे तेरे सारे रंग ढंग जाणू हूँ मैं, इब तन्नै वो इतना अच्छा लागण लग गया। यार किसी बात कर रहा है ऋतिक, इसा कुछ भी ना है जिसा तू सोचण लाग रहा है। और तन्नै एक बात बताऊं, मैं उन सब नै छोड़ आई, वो परिवार छोड़ आई, वो घर छोड़ आई, सिर्फ तेरी खातर। अर मन्नै तेरी गैल ब्याह करणा है। पागल हो रही है, यो रास्ता दिखे ना, इसे रास्ता पे तो उल्टी चली जा। तू उसे की ना हो पाई तो तू मेरी के होगी? तेरा दिमाग खराब सै। मैं सब कुछ छोड़ आई तेरी खातर, अर तू मेरे ते ये बोलण लाग रहा है। अरे तन्नै छोड़ना होता ना, तू पहले छोड़ा, पहले आवा मेरे धोरै। इब रोना धोना ना खिंडा मेरे आगे, लिकड़ ले उरे तै। मन्नै ना है तेरी जरूरत, तू अपनी जिंदगी में खुश है, मैं मेरी जिंदगी में खुश। आ जाएंगे जब आऊंगी। मौसी, राम राम जी। राम राम। आ जाओ चौधरी साहब। के बात होगी थी जी? बात होगी? हाँ? के बताऊं, के हो गया? नू बताओ, के लको राखी थी थमने, हैं? वो म्हारे गल में घाल दी। के कौन सा दाग छुपाया है अर म्हारा कौन सा बट्टा लगा दिया? जी, इसी तो कोई बात कोन्या जिसे आप इल्जाम लगाण लाग रहे सो। अर छोरी ने किमे ओला सोला बोल्या हो ना, तो आप बुला ल्यो, हम समझा देवांगे उसने। समझा किसने दोगे? कोई घर नै हो जित बुलावां ना छोरी नै तो। घर नै कोनी, फिर गई कित वा? ये तो थम बताओगे ना कित गई है, हम कित तै बता दां? म्हारे ते कहे में कदे चाली ना, घर का धंधा उसने कदे करया ना, वो तो थम बताओ ना, के गुल खिलाओ थी वा? छोरी तो जी घर में ना पूछी, गई तो कड़े गई? घर में जाण आले तो लक्षण थे कोन्या। ईब समझ में आई ना म्हारे तो सारी बात। वो गोद में क्यों टपा दी थमने? क्यों इतनी धावल तावल मचा रहे थे शादी की? के चाल रहा था भीतर में, हैं? के चाल रहा था? कौन सा गंद म्हारे भीतर में बाड़ दिया थमने? के करया थमने म्हारे गेला इतना बड्डा धोखा, हैं? चौधरी, किमे बात थी तो पहले खुल के बता दिया यार। म्हारे में क्यों बट्टा लगवाओ सो थम? इसी तो किमे बात कोनी थी। फिर यो आज के हो गया? इसी बात ना थी ते, या कोड बड्डी बात बन के घर में पर खड़ी होगी, बखेड़ा बन गया। मन्ने तो चौधरी खूब बसाण की कोशिश कर ली छिक के। आज मेरे स्यामी बोली सै जी, मन्ने फोन करया तेरे धोरे। अरे म्हारा कसूर के था? खाली एक पाणी मांग लिया, यो है कसूर? उसे में 10 बात सुणा दी। बालक घर ने ल्यावां सां ब्याह के, क्या खातर है? काम का थोड़ा बहुत हाथ बंटवा दे, एक दूसरे की इज्जत कर ले, लेकिन ना, इज्जत का तो उसने बेरा ए कोन्या, हो के चीज सै। इसी तो किमे बात कोनी थी मौसा। जी कोई बात ना, बालक सै, आ जेगी, आड़े जा रही होगी। आड़े उसके लखण सै ये बालक आले। अरे सासू ससुर की सेवा करती ना, और किमे ना, सारे कुण बनता है श्री। आड़े ही गई होती ना, तो घर में आ जाए ना, बेरा कित गई है। वो आ गया ईद का चांद है। कड़े जा री थी, कड़े जा री थी, मन्ने बता। मन्ने तो बाबू ने जानता हूँ। इससे पूछ तो ल्यो, गई कित थी? आए बैठ। ए, कित जा रही थी? के सोच के पां पड़े? के रोणा धोणा मचा रखा, बता दी कोनी? माँ, तू मेरी धर्म की माँ थी, पर मन्ने कदे तेरी इज्जत ना करी। मेरी आंख्यां पे एक पट्टी बंध रही थी, आज वो पट्टी खुल गई। मन्ने माफ कर दे माँ, जाणे अनजाणे में बहुत बड़ी गलती होगी मेरे ते, पर अब मैं अपनी गलती सुधारण आई हूँ। माँ, मन्ने एक मौका दे दे, थमने शिकायत का कोई मौका नहीं दूंगी मैं। तेरे मौके मिली इतना, तेरे मौके तो आज मैं खत्म करके जाऊंगा। छोड़ दे। क्या करने लग रहा है? छोड़ दे। क्यों म्हारी नाक कटवा रखे तने? कड़ा रहा बाबू, इन्हें इज्जत का नाश करवा रखा है। तेरे जान तो मामा, जान तो मामा, इज्जत बचाई। छोड़ दे इसने। ये थारी इज्जत ही म्हारी भी इज्जत है। जब ये कुछ कहण लगे तो उसने ध्यान ते सुन लो। अरे, इसने माफी मांग ली, तो एक मौका तो हमने दे देना चाहिए। एक मौका तो भगवान भी देवे है सुधरण का, तो हम क्यों नहीं? कोई ना चौधरी साहब, कित्ते गई होती, अगली माफी मांगे सै ना, हाँ, माफ कर देंगे इसने, किमे वो कोन्या। बेटी, तेरे ते जो गलती होगी ना, हमने जिंदगी में पूछणा भी कोना, तने के गलती करी, क्यां का तू प्रायश्चित कर रही है। बस हाथ जोड़ के कहूँ, मेरे बसे बसाए घर ने उजाड़ मतना। मन्ने ना चाहिए, तने के गलती करी है, मन्ने पूछणा भी कोना। आज के बाद मेरा छोरा कितना भोला भाला है, उसने कोई दुख मत दिए। हम ओट लेंगे, पर मेरे छोरे ने कोई दुख मतना दिए। माँ, जो गलती मेरे ते एक बार होगी ना, मैं उस गलती ने दोहराऊं कोना। बस तम मन्ने एक मौका दे दो। ठीक सै, आगे तो इसी गलती ना होनी चाहिए। चलो बाबू, चला, ठीक है। चौधरी साहब, कित जाओ, चाय पानी पी के जाइए, बैठो आराम से। ना जी, बस। बस। रुक तो जाओ। देख लिया बेटा, आज तेरी इस गलती की मारी तेरे माँ बाप, तेरे भाई भाभी कितने शर्मिंदा हुए। इसी गलती कदे नहीं करनी चाहिए, जिस तै कि तेरे जुम्मे दो दो घर सै, तेरे गाम की इज्जत भी, तेरे सासरे की इज्जत भी, और दोनों इज्जत तेरे हाथ में सै। इन्हें बेटा डांट, किसी की जूतियां कान्या कोई घर का ना रखाव। बाबू, सारी समझ में आ गई मेरे, माफ कर दो मन्ने। कोई बात नहीं, कहा करे ना, सुबह का भूला सांझ ने घर ना आ जा ना, तो उसने भूला ना कहा करते। ठीक है, जा भीतर जा।